बाल कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, में कोई शास्त्री ते है नहीं, में थुआढ़ा गै भ्राऽ आं, कुसै दा पुत्तर आं, कुसै दा भ्राऽ आं। और ना में पढ़े लिखे दा इन्ना, पर परमात्मा दी कृपा ऐ कि मेरा सत्संग ऐ जेह्ड़ा थोह्ड़ा जेहा, में सना दा कि एह् कौड़ा जरूर होंदा ऐ, इसी सुनने लेई हिम्मत चाहिदी ऐ। उ'आं सज्जनो, बुखार गी कनैन गै तोड़दी ऐ, कौड़ी होंदी ऐ जे कोई खाई लै। बच्चे अच्छे होन, एह्दे कोला बड्डा सुख केह् होना? माऊ बब्बै दी सेवा करन, एह्दे कोला होर केह् सुख होना? घरै आह्ली चंगी होऐ, संतान चंगी होऐ, परमात्मा धन बी देऐ, चलो मता नेईं, अपना गुजारा होई जा ते जा चार जी कोई बाह्रा आई जान संत ते उं'दी सेवा होई जा, इन्ना हारा मिली जा ते बहुत। धर्म प्रेमी बंधु, अज्ज बी 70-80 बंदे शामी बेल्लै, 70-80 बंदे सवेरै मंदर दे विच। मार्च दी 3 तरीक माता दी मूर्ति स्थापत कीती ही। 5 महीने दी चढ़तल 1,15,000 होई ऐ जेह्ड़ी रोज दी उत्थै, रोज दे जेह्ड़े मत्था टेकदे। 20-25 हजार रपेआ म्हीने दा चढ़ा करदा ऐ। सत्संग सुनियै जे ज्ञान नहीं होए ते संत दा सत्संग करना ही। आखदे, भक्ति होम दी धर्म दी हद्द अंदर, धर्म छड्ड के जीव खुआर होवे। भक्ति करदियां भी नहीं भगवान मिलदे, जे अंतःकरण नहीं साफ होवे। कोई रोज मंदर जा सवेरे 4 बजे और शिव जी की जल भी ढाले, रस्ते च ओम नमो शिवाय दा जप करदा आवै, लोक आखदे बड़ा पवित्र। घर आनियै माऊ बब्बै गी गाली कड्ढै, सत्त जन्म भी भक्ति करदा रवै, शिव जी नहीं लब्भने। कोई मंदर दा रोज भजन भी चंगे गा, आवाज भी सुरीली होए, ते कम्म करे कबत्ते, ते माता मिलग, कृष्ण मिलग उसी? मिलग? उन्हें कर्म दिक्खना कि मंदर जंदे न, कर्म सुधारे नहीं, जे स्त्री है ते पतिव्रता धर्म दा पालन करदी नहीं करदी। शास्त्र विच लिखे दा, रामायण विच बाबा तुलसीदास ने लिखे दा कि पीपल पूजे तुलसी पूजे, पूजे ठाकर द्वारा, जब तक पति ना अपना पूजे, नारी नहीं बैकुंठ सिधारा। सारे कोला बड्डा धर्म है स्त्री दा पतिव्रता धर्म दा पालन करना। और पति दा धर्म, पत्नियां ते सारियां पति लेई वर्त रखदियां ने। मरी जंदियां ने, चन्न चढ़े पानी पीना केह्ड़ा वर्त होंदा, भुक्खे दा केह्ड़ा होंदा? बंदे ने भी कदें वर्त रखेआ घरै आह्ली लेई? कोई बंदे लेई भी वर्त लिखे दा परमात्मा। अपने कोला बड्डी गी माता समान समझै, बराबर दी गी भैन समान समझै, छोटी गी पुत्री समान समझै, एह् पत्नी व्रत ऐ। भगवान राम ने माता सीता गी वचन दित्ते जिसलै खोही गेआ, उन्हें कहा, मेरे पिता ने केई ब्याह कीते, त्रै ब्याह कीते, दादे बाबे भी मते मते ब्याह करदे रहे। सीता यार, मैं तुगी वचन दिन्ना, मैं तेरे सिवा अपने जीवन में दूई स्त्री नहीं, दूआ ब्याह नहीं करना। और आखदे, जेह्ड़ी स्त्री पतिव्रता धर्म दा पालन करे, राजा इंद्र जितना मर्जी बरसे, गोवर्धन पहाड़ डोल नहीं सकता, एक सतबैंती नारी के आगे ब्रह्मा भी बोल नहीं सकता। कितनी शक्ति। और धर्म प्रेमी बंधु, सारे पिछले जन्में दे संबंध ने जेह्ड़े परमात्मा दी भक्ति के नाल जुड़े दे। अस नहीं आवा दे सत्संग सुन, सत्संग असेंगी परमात्मा भेजा करदा ऐ कि अस आवा करने। जेह्ड़े सत्संग आवा दे ने, इ'नें पिछले जन्म बिच भी सत्संग सुने दे ने। कोई गुरु बनाए दा ऐ, जि'नें पिछले जन्म बिच गुरु बनाए दा, अज्ज ओह् गुरु शरण बिच। उ'नेंगी दोबारा परमात्मा गुरु अपनी शरण च लेई लैंदा, परमात्मा अपनी शरण च लेई जंदा। उ'ऐ बंदे सत्संग सुनदे जि'नें पिछले जन्म दे सुने दे, सारे नहीं सुनदे। और धर्म प्रेमी बंधु, फिर जे अस अमल नहीं करचै, छड़ा इल्म पढ़चै, ते परमात्मा खुश नहीं होंदा। सारे कर्में पर अमल करचै ते परमात्मा खुश होंदा। इल्म कोला अमल चंगा, थोड़ा होऐ भामें, उसी पढ़े लिखे दी लोड़ नहीं। कोई गुरु चंगा बनाई लै, नाम लेई लेआ ते नाम गी ट्रैंका बिच पाई ओड़े, ट्रैंका बिच पाई ओड़े। 20 सालें बाहर कड्ढै ते कोरे दा कोरा निकलना, उन्नै नामै ने मार देगा। गुरु ते ओह्दा करने आह्ला हा, बड्डा हा, उच्ची पदवी आह्ला हा, लेकिन नाम दा सिमरन गै नहीं कीता उन्नै। उन्नै नाम लेआ, ट्रैंका च बाड़ेआ, 20 सालें उसी बाहर कड्ढेआ, उस नामै ने मार देगा। भजन ही नहीं कीता मालक दा। और धर्म प्रेमी बंधुओ, अमल है जेह्ड़ा, एह् बड़ा जरूरी। और परमात्मा कन्नै सारे पिछले जन्में दे संबंध। जिस वेले भगवान कृष्ण गी पूतना मारन आई, ओह् दुद्धा गी हर लाई आई और बड़ा सुंदर रूप बनाया। इन्नी खूबसूरत बनी, ओह् ग्वालन बनी, ग्वालन आह्ले वस्त्र पाए उन्नै। की कि उत्थै सारियां ग्वालनां हन, उ'ऐ भेस अपनाया कि मैं मैह्लें अंदर दाखल होई गेआ, ग्वालन बनी। माता जसोदा ने नहीं पंछानी। भगवान कृष्ण आह्ली बक्खी दिक्खै, किस दृष्टि कन्नै, ते मां बाहर जा ते इसी नहीं मारी। ते 7 दिनें दा भगवान, ओह्दे कन्नै कोई रिश्ता हा, ओह् भी ओह्दे अ'ल्ल दिक्खै, ते मां इक बारी बाहर जा ते इसी में दस्सना जेह्ड़ी आई। 7 दिन दा भगवान। आखिर माता जसोदा बाहर गई, उन्नै फटाफट गोदी च लेआ। ते जिस वेले दुद्ध लाया ते दुद्धै गी कालकूट नाम दा जैह्र लाया। भगवान कृष्ण ने थोड़ी जी सीकड़ मारी, ओह्दे प्राण दुद्धा लाया लगा कड्ढन। छोड़ी ओड़ेआ नकली रूप, फिर राक्षसी रूप बिच आई, अकाल च पीड़ा होई, अकाल च गई और बड़ा भयंकर रूप बनाया। भगवान कृष्ण ने ओह्दे प्राण दुद्धा लै। फिर भगवान जिसलै ओह्दे अ'ल्ल दिक्खा दा हा ते विचार करा दा हा कि एह्दे कन्नै मेरा केह् रिश्ता? ओह् ते भगवान हा, जानी हा, अस नहीं जानदे। साढ़ा भी पिछले जन्म दा शायद कोई रिश्ता होऐ। अज्ज कोई पुत्तर बनियै दुख देआ दा, कोई पति बनियै दुख देआ दा, कोई स्त्री बनियै दुख देआ दी, कोई पिछले जन्म दा साढ़ा संबंध ऐ। असें इक दूए गी दुख सुख दित्ते दा ते अज्ज ओह् उसी देआ करदा। पुत्तर नहीं सानू दुख देआ दा, साढ़े कर्म दुख देआ दे न, असें कर्म माड़े कीते दे न, पुत्तर कबत्ता पैदा घर होंदा। जे कर्म चंगे होंदे ते पुत्तर चंगा पैदा घर होंदा, माऊ बब्बा दी सेवा करने आह्ला। पुत्तर ऐबी शराबी पैदा होया, पुत्तर दुख देआ दा माऊ बब्बा गी, साढ़े कर्म दुख देआ दे, पुत्तर नहीं दुख देआ। भगवान कृष्ण ने दिक्खी लेआ कि एह्दा मेरा पिछले जन्में दा संबंध ऐ। केह् संबंध? जिस वेले राजा बलि गी भगवान बामन रूप बनाइयै छलने वास्तै गे, एह् राजा बलि दी पुत्री ही, झरोखे बिच बैठी दी, जिसी देवदी ओह्दे रस्ते बिच जिद्धरे जाना हा। बामन रूप दिक्खेआ भगवान दा, एह्दा नां रत्नावली हा, राजा बलि दी पुत्री ही पिछले जन्म दी। उन्नै दिक्खेआ किन्ना सोह्ना एह् बालक जा दा ऐ। हे भगवान, हे नारायण, एह् कदें मेरा पुत्र बनियै जन्म लै, मेरी गोदी बिच दुद्ध पियै। प्रार्थना की। भगवान ने दिक्खेआ, एह् कन्या प्रार्थना करा दी ऐ, मिगी पुत्र बनने पर मजबूर करा दी ऐ, लेकिन एह्दी तपस्या दी, राक्षस यानी राजा बलि दी पुत्री ऐ, फिर भी एह्दी मनोकामना जेह्ड़ी शरधा ते प्रेम एह्दा बड़ा ऐ। भगवान ने ओह्दी बक्खी दिक्खेआ, बोलेआ नहीं, ओह्दे मनै दी भाव गी जानियै जिसलै उन्नै सोचेआ मेरा पुत्र बने, भगवान ने झट उप्पर ओह्दी बक्खी दिक्खेआ, उन्नै हत्थ कीता, तथास्तु, ऐसा हो, मेरी गोदी में। बड़ी खुश होई कि मिगी आशीर्वाद मिली गेआ। में मनै च सोचेआ, भगवान ने मनै दी गल्ला गी जानी लेई। और जिस वेले राजा बलि कोला त्रै पैर धरती मंगी, दो पैर बिच उन्नै धरती आकाश नापी ओड़े, त्रीया पैर धरने लेई जगह नहीं मिली ते राजा बलि गी फांस बन्नी लेआ। ते फिर उन्नै आखेआ, "त्रीया पैर मेरे सिर पर।" फिर गुस्सा करेआ रत्नावली गी कि मेरे पिता कन्नै धोखा कीता ऐ इन्नै, भगवान नारायण ने बामन रूप बनाइयै इसी छली लिया। ब्राह्मण बनियै निक्का जेहा आया ते जिसलै नापने दी बारी आई ते आकाश लोक गी चढ़ी गेआ, विराट रूप बिच आई। नेहा जेहा पुत्तर मेरा घर होऐ ते जैह्र देइयै मारी ओड़ङ बब्बै गी। भगवान ने दिक्खेआ ओह्दी बक्खी, जिसलै एह् गल्ल मना च आई, उन्नै तथास्तु जैह्र दित्ती। पिछले जन्म दा संबंध होंदा जेह्ड़ा, एह् साढ़ा इस जन्म बिच परमात्मा कन्नै जुड़दा ऐ। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाले कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, ना जाने पिछले जन्म दी किन्नी भक्ति होंदी ऐ जेह्ड़ी परमात्मा कन्नै अगले जन्म बिच संबंध बनी जंदी। फिर कोई जन्म ऐसा आई जंदा ऐ जिस जन्म बिच परमात्मा कन्नै साढ़ी आत्मा मिली जंदी, साढ़ी मुक्ति होई जंदी। मुक्ति कुसी आखदे? जन्म मरण कोला रैह्त होई जाना। जिस वेले आत्मा स्वरूपी स्त्री परमात्मा स्वरूपी पति कन्नै संगम होई जा, ब्याह होई जा, मेल होई जा, ते उस वेले समझो सदा लेई सुहागन होई, पूरी किरपा करी, मरना ही नहीं। मीरा ने चुनी लिया, मैं ऐसे पति की करना जेह्ड़ा जम्मै ते मरै, मैं ओह् पति बनाना जेह्ड़ा अजर अमर ऐ। क्या बड़ी पति बनाना, मुड़ी बनाने दी लोड़ ऐ। मीरा किन्नी पढ़ी दी? 7 साल दी ही जिस वेले इसी भगवान दे दर्शन होए मीरा। पिछले जन्म दी भक्ति ही, ना जाने ओह्दी केह्ड़ी ओह् दासी गोपी ही जेह्ड़ी नेईं उसी प्राप्त करी सकी, ते भगवान ने वरदान दित्ता, कलयुग बिच तुगी नहीं मिलग। कलयुग बिच ते मीरा दा जन्म मबेट बिच होया, पिता दा नाम रतन सिंह हा, ओह्दे घर जन्म होया। 7 साल दी ही। इक दिन घर गैस्ट आई, परौह्ने आई। मैह्लें बिच मंदर बनाए दा हा, जेह्दा नाम शाम कुंज, भगवान कृष्ण दा मंदर बनाए दा, रोज भोग लांदा पिता। परौह्ने आई गे ते पिता बोलेआ, "मीरा, जा अज्ज भोग लाइयै में बैठे दा।" पिता, कैह्दा भोग लाना ऐ? दुद्ध लेइयै गर्म करियै, दुद्ध गर्म करियै, बदाम पाइयै, मीरा लेई गिलास और जाइयै मंदर अंदर छोड़ेआ। अग्गें पर्दा कीता, फिर प्रार्थना कीती, "भगवान, मिगी जाच नहीं भोग लाने दी, पैंतर कोई नहीं औंदा, में केह् पढ़ां? अवा मेरा मन ऐ जेह्ड़ा हिरदा ऐ, इसी दिक्खी लै, पैंतर नहीं औंदा, अवा भगवान भोग लाई लै।" फिर घंटी बजाई, फिर पर्दा चुक्केआ, जिसलै दिक्खेआ ते दुद्धा दा गलास भरे दा। मीरा रोई, "भगवान, मेरे च केह् कमी ऐ? मैं स्वास स्वास तुगी सिमरनी आं, ते भोग की नहीं लाया? मैं बच्ची आं, मिगी कोई मैंतर नहीं औंदा। तू हिरदे दी गल्ला गी पछानना, मैंतरे दी केह् लोड़ ऐ? भोग लाई लै।" फिर पर्दा कर दित्ता, फिर चुक्केआ, फिर गलास भरे दा। फिर मीरा गी गुस्सा चढ़ी गेआ। मीरा ने केह् कीता? मीरा ने करद लेई, अंदरा कटारी लेई, पर्दा अग्गें कीता, आखने, "भगवान, त्री बारी मिगी पता तू मरे मारे बगैर नोहो लभदा। तू सुने दा ऐ, जेह्ड़ा मरने दी बाजी ला, तू तां गै होना ऐ। मेरा किस कम्म जीवन ऐ?" मेरे पिता ने आखना, "मीरा, तेरे अग्गें भोग नहीं लाया कृष्ण ने। जे तू भोग नहीं लाया ते मैं तेरे सामने कटारी मारियै कालजे गी मरी जाना ऐ। ते कृष्ण सोची लै, इस बारी पर्दा चुक्का ते गलास खाली होना चाहिदा ऐ।" भगवान सिंहासन कंबेआ नराज दा, उस्सै बेल्लै आया दुद्ध। मीरा ने पर्दा लांबा कीता, गलास खाली। मीरा साष्टांग भगवान ओह्दे बिच वास करी गेआ। मीरा ने आखेआ, "तां भगवान तेरी स्वास स्वास।" बड़ी खुशी कन्नै मीरा आनियै पिता गी आखेआ, "पिता, मैं भोग लाई आई आं।" उन्नै आखेआ, "जे भोग लाई आई ऐं ते मीरा, एह् भोग दा प्रसाद एह् सारे चिमचे कन्नै चलान दे।" उन्नै आखेआ, "कुत्थूं देआं? उन्नै सारा पी ओड़ेआ, तुप्प नहीं।" पिता बोलेआ, "मीना, तू बच्ची ऐ, डिग्गी पेई होगी कुतै, ठेडा लगा दुद्ध डुल्ली गेआ होना ऐ।" उन्नै आखेआ, "की डुल्ली गेआ? नेईं डुल्ली गेआ पिता, में झूठ नेईं मारदी।" भगवान ने पी ओड़ेआ। फिर ओह् हस्सी पेआ पिता। जेह्ड़े गैस्ट आए दे हे, परौह्ने आए दे हे, राजपूत हे, राजपूत वंश बिच जन्म होए दा हा, पढ़े लिखे समझदार। "मीरा, सच बोल, तू डिग्गी पेई जां दुद्ध पीता? नेईं दुद्ध पीता। मीरा, तू सच बोला दी, इक गलास होर देचै।" लागी। उन्नै आखेआ, "केह् ऐ उसी पींदे? चलो मेरे कन्नै, मुड़ी पलानी ऐ।" सारे कन्नै चली पे, गलास दुद्ध फिर लेई गे। भगवान दा अंदर रखेआ, अग्गें कपड़ा कीता, जि'यां अस करने आं ते घैंटी बजाने आं जां ताड़ी मारियै अंदर जाने आं। ओह् दुद्ध ते यार सब बारी पेदा होंदा, प्रसाद अस खन्ने आं। जि'यां मीरा ने अंदर दुद्ध धरेआ, पर्दा कीता, पिता भी बाहर, आपे भी बाहर, ते अंदर दौड़ियै कर्द लेई आई। उन्नै आखेआ, "जे हे भगवान कृष्ण, तू दुद्ध नेईं पीता, ते सारे मिगी झूठे आखो कि मीरा ने दुद्ध पीता। ते मेरे कोल समां नेईं ऐ, तेरा मैंत्र मिगी आई गेदा ऐ, तेरा इक्कै मैंत्र ऐ, जेह्ड़ा बंदा मरने दी बाजी ला, तू तां गै औना ई। ते एह् दिक्खी लै कर्द पकड़ी दी, में प्रतिज्ञा करनी आं, जे कदें दुद्ध नेईं पीते दा होऐ, तेरे सामनै नेईं मरी, ते तू क्या किया?" फिर पर्दा चुक्केआ, भगवान ने दूआ गलास ही फड़ा। साष्टांग प्रणाम कीती मीरा गी सारे, "मीरा धन्न तू, तेरे जैसा भोग नहीं कुसै दा।" पिता, में भगवान गी पति बनाई लिया। केह्ड़ा पति बनाया? पति कुस चा? आत्मा स्वरूपी स्त्री परमात्मा स्वरूपी पति गी वरण करी लैंदी ऐ। आत्मा स्वरूपी स्त्री, शरीर स्वरूपी स्त्री नहीं। शरीर दा संबंध कोई नहीं, लेकिन आत्मा दा संबंध उसी पति परमात्मा करियै मन्नी लेआ कि तू ऐ मेरा पति ते तू ऐ मेरा पिता, तू ऐ मेरी मां। ये नहीं है कि पति उसी संसारी पति मन्नी लेआ। भगवान कुसै गी संसारी पति नहीं बनांदा, कुसै गी स्त्री नहीं बनांदा। ओह् आत्म स्वरूपी आत्मा कन्नै गल्लां करदा, जेह्ड़ी सारा बिच परमात्मा दी अंश ऐ, जेह्ड़ी अजर अमर ऐ, पानी गलाई नहीं सकदा, हवा सकाई नहीं सकदी, अग्ग जलाई नहीं सकदी। शरीर मरदा है, आत्मा मरदी है, आत्मा सुरक्षित नहीं। मीरा ने उसी पति मन्नी लिया, पति मन्नी लिया, ओह्दे कन्नै प्रीति जुड़ी गेई। ते मां गी आखदी ऐ, "मां, में इक बारी निक्की ते में तुगी पुच्छेआ हा, दूल्हा जा दा हा, एह् कुत्थै जा दा ऐ?" उन्नै आखेआ, "एह् जेह्ड़ा दूल्हा ना, एह् महाराज ऐ, एह् ब्याह करन जा दा कुसै कुड़ी कन्नै। जिसलै कोई बी I ते ओह्दे घर आह्ला इसी दूल्हा आखदे न।" उन्नै आखेआ, "मेरा महाराज कुत्थै ऐ?" छोटी बच्ची ही ना, समझ नहीं। ते मां आखै, "तेरा महाराज अजें नहीं।" उन्नै आखेआ, "की नहीं है? जे मी जन्म लेदा ते उन्नै की नहीं लेदा?" नहीं खलासी करे। ते मां दा अंदर भगवान दी मूर्ति पेदी ही, भगवान कृष्ण दा फोटो पेदा, उन्न चुक्कियै अग्गें कीता, उन्नै आखेआ, "तेरा पति है।" उन्नै आखेआ, "फिर मी ब्याह नहीं करना हुन कुड़ी।" मीरा ने प्रतिज्ञा करी। सन 1626 दे ईस्वी दे विच ओह्दा पिता रतन सिंह युद्ध दे विच मरी गेआ, मां भी मरी गेई। चाचे ताए ते उन्नै आखेआ, "मीरा, अस राजपूत आं, साढ़ी बड़ी बेइज्जती होंदी, साढ़े वंश दी कोई धी जां नूंह संतें बिच जा, साधु वेश बना ते खज्जल होऐ, असें शोभा नहीं दिंदा। तू मीरा गांदी रौह्नी ऐ मस्ती बिच, तुगी देन दुनिया दा पता नहीं, संसार केह् ऐ, तू ब्याह करी लै।" उन्नै आखेआ, "ब्याह नहीं करना।" बदो बदी रिश्ता करी ओड़ेआ मीरा। कुत्थै कीता? गढ़ चितौड़। राजा संग्राम सिंह दे दो पुत्तर होए, इक भोजराज राणा, इक विक्रम सिंह राणा। विक्रम सिंह राणा बड्डा हा, ब्होई दा हा, भोजराज राणा कुआरा हा, ओह्दे कन्नै रिश्ता करी। थोड़े समय बाद माता दा भी काल होई गेआ, पिता भी मरी गेआ, मां भी मरी गेई। मीरा गी कोई सहारा नहीं, जबरदस्ती रिश्ता। और मीरा गी दिक्खने वास्ते भोजराज राणा आई गेआ। मीरा दा भ्रा अजैमल हा। मीरा शांति कुंज भगवान कृष्ण दा मंदर विच भगवान दा अग्गें जाइयै रोआ करदी ही कि भगवान, मेरे जीवन दे थोड़े दिन। मिगी दिक्खने वास्ते आवा करदा, बदोबदी रिश्ता करी ओड़दा ऐ। जिस दिन मेरा ब्याह होया, जिस दिन बेदी विच जाना ते बेदी कोला पैह्लें नहीं मरी जाना। मौत मेरा हत्थ ऐ, कुटार मेरा हत्थ ऐ, जेह्दे कन्नै तुगी प्राप्त कीता, ओह्दे कन्नै में मरी जाना। मेरे शरीर गी कुसै भी हत्थ नहीं लान देना, एह् स्पर्श ऐ, एह् मेरी आत्मा ते तेरा संबंध ऐ, एह् आत्मा तेरी ऐ। इस करियै जिन्ने चिर एह् शरीर विच आत्मा ऐ, शरीर गी कोई टच नहीं करी सकदा। रोआ करदा। कोले बोझ राज राणा दिक्खियै जा करदा, भ्राऽ जा करदा। रोंदे दिक्खेआ भ्राऽ ने, ते जेह्ड़ा दिक्खन आए दा उन्नै, मीरा गी ते दिक्खन आए दा, दिक्खेआ ओह् रोआ करदी। आवाज मारी मीरा ने, मीरा ने आवाज मारी अपने भ्राऽ गी जैमल गी, जैमल आया, मीरा केह् गल्ल? उन्नै आखेआ, वीर, 16 साल मेरी उम्र होई, मी किन्ना चिर होया तुगी रक्षा बंधन करदे, रक्खड़ी बंधदे, में तेरे कोला किश मंगेआ नहीं। मीरा, मंग जो मंगना। उन्नै आखेआ, वीर, राजपूत वंश विच जन्म होए दा, प्रतिज्ञा कर जो किश में मंगन देगी। उन्नै आखेआ, मीरा, जो मंगी में दे, ये वचन। उन्नै आखेआ, कुर्बान जा, म्यान चा कुर्बान कर ते मेरा शीश कट्टी ओड़े, में ब्याह नहीं करना। मां मेरी है, पिता भी है। वीर, में ब्याह नहीं करना, म्यान चा तलवार कड्ढ, मेरा शीश कट्टी ओड़। एह् गल्ल सुनी जिसलै बोझ राज राणा ने, जेह्ड़ा दिक्खन आए दा, फट आई गेआ। मीरा दा तेज दिक्खेआ, उसगी दिक्खेआ कि एह् भगवान कृष्ण कन्नै जुड़ी दी ऐ, इसी भगवान दे दर्शन लग्गे। मीरा, तू भगवान दिक्खे दा ऐ? उन्नै आखेआ, में दिक्खे दा। दिक्खी गै बैठी ऐ उसी, ते मौत दी बाजी लाई दी ऐ। जेह्ड़ा भगवान को दिक्खी लैंदा, बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। वाले कृष्ण लाल की जय। धर्म प्रेमी बंधु, अंदर आया भोजराज राणा मीरा। भगवान कृष्ण ने ओह्दे मन विच केह् फड़ी ओड़ेआ, जनेहा किश परमात्मा ने कम्म करवाना होऐ, नेही उं'दी अकल करी ओड़दा। आखन लगा, मीरा, तू मेरे कन्नै ब्याह करी लै नौका चा। में तुगी अपने घर आह्ली बनाइयै ब्याह नेईं करना, भैन बनाइयै ते फर्जी ब्याह करी लै, में तुगी देवी करियै मन्नङ। इस गल्ल दी खबर मेरे ते तेरे बिच र'वै, पर मिगी वचन दे कि मिगी बी भगवान दे दर्शन करागी, कृष्ण कन्नै मलागी। मीरा ने आखेआ, में पक्का तुगी भगवान कन्नै मलाई देङ। उन्नै आखेआ, फिर तू मेरे कन्नै फर्जी ब्याह करी लै, जे तू ब्याह नेईं करगी ते तेरे चाचे ताए कुसै होर कन्नै करी ओड़ना, खरा कनेहा। में अपने माता पिता गी भी खबर नहीं लग्गन देनी कि मेरे कन्नै केह् संबंध। मीरा ने आखेआ, इक शर्त मेरी। केह्? उन्नै आखेआ, जिद्धर लारा पौंदा उद्धर में भगवान कृष्ण गी बेदी च बठाना मंजूर। ओह्दा मन साफ हा, उन्नै आखेआ, मेरा भी कोई इतराज नहीं। जिस बक्खी लारा पौंदा, उस बक्खी तू अपने भगवान गी बठाई लै, कृष्ण गी बठाई लै, फेरे ओह्दे कन्नै होने। सज्जनो, वेद होई गेई, कुसै गी कोई खबर नहीं। सारें इ'यै दिक्खेआ कि मीरा मूर्ति दी पूजा कर रही ऐ ते कन्नै लेई फिरै दी ऐ। ब्याह ते एह्दे कन्नै होआ दा ऐ, ओह् ब्याह कृष्ण कन्नै होआ दा, फेरे लै दा कृष्ण। ब्याह होई गेआ, भोजराज राणा मीरा गी ब्याही गेई। मैह्लें विच जाइयै मीरा गी प्रणाम करनी, भगवान कृष्ण दा मंदर बनाई दित्ता, प्रणाम करनी, ते उन्नै उसी देवी करियै मन्नना शुरू करी दित्ता। इक दिन मीरा गा दी ते मीरा ने प्रार्थना कीती कि जेह्ड़ा मेरे कन्नै रिश्ता नभा दा ऐ, भगवान हून इस्सै करियै मेरे कन्नै एह् रिश्ता नभा दा, तेरी कृपा होई, उसी दर्शन दे। मूर्ति दे बिच्चा भगवान कृष्ण उसी लब्भन लगी पेआ, ओह्दे पति गी। उन्नै मत्था टेकेआ, उस दिन कोला उन्नै उस देवी गी समां आया, ओह्दा पति भोजराज राणा बी मरी गेआ। जिसलै भोजराज राणा मरी गेआ ते मीरां पर दुखें दा प्हाड़ पेई गेआ। जेह्ड़ा जेठ हा विक्रम सिंह राणा, ओह् बड़ा जलदा हा। ओह् आखदा हा, "साढ़ा वंश कि'यां चलना ऐ?" पता चली गेदा हा कि भोजराज राणा इसी घरै आह्ली नेईं समझदा, साढ़ा वंश गै नेईं बधना। ओह् आखदा हा, "ब्याह होर करी लै, इसी छोड़ी ओड़ो," आखदा। पर जिसलै ओह् मरी गेआ ते मीरां गी ओह् कड्ढने च राजी होई गे। उ'नें आखेआ, "मीरां, जा, चली जा।" उ'नें आखेआ, "मेरा पति ब्याहियै लेई गेदा ऐ, जेह्ड़ा मिगी ब्याहियै लेई गेदा ऐ, ओह् शरीरक पति, संसारी बनावटी पति, में इत्थूं कि'यां जां?" उ'नें आखेआ, "फ्ही ते नच्चना गाना छोड़ी दे।" उ'नें आखेआ, "नेईं छुड़कदा।" राजा संग्राम सिंह हा जेह्ड़ा, बड़ा छत्री राजा हा, बड़ा योधा हा राजा संग्राम सिंह, जिसी राणा सांगा करियै आखदे। ओह्दा पुत्तर विक्रम सिंह। उ'नें आखेआ, "तुगी इन्ना गै नशा भगवान कृष्ण दा, एह् लै, में दुद्धा च जैह्र पाइयै दिन्ना, पियै दस्स, तेरा कृष्ण बी बचाई लैंदा।" उ'नें आखेआ, "में जीना गै नेईं चांह्दी, में चाह्न्नी आं मेरी मौत होई जा, होऐ नेईं करदी, मेरा कोई स्हारा नेईं रेहा, मेरा स्हारा हा जेह्ड़ा ओह् बी चली गेआ, लेई आ जल्दी पियां ते में जल्दी जां संसार बिच्चा।" ओह् जि'यां जैह्र पाइयै लेई आया, सामनै सामनै मीरा ने कटोरा पकड़ेआ ते दुद्धा आह्ली बक्खी दिखदी, भगवान कृष्ण बिच बंसरी बजा दे, "मीरा, पी लै दुद्ध, तुगी कक्ख नेईं।" मीरा ने पूरा दुद्धा दा कटोरा पी ओड़ेआ और होर रंग चढ़ेआ भगवान कृष्ण दे नशे विच, नच्चन लगी पेई, गान लगी पेई। विक्रम सिंह राणा ने आखेआ, "एह् मर्जी, एह् कोई जादूगरनी होई, एह् ते जैह्र बी पचाई।" गढ़ चित्तौड़ दे विच इक सरोवर हा जेह्ड़ा बड़ा मसातरा, बड़ा डूंह्गा। ओह्दे मनै विच आया, "एह्दे कृष्ण गी चुक्कियै सरोवर विच सुट्टी ओड़।" एह्दे पिच्छे मीरा ने कृष्ण दे पिच्छे छाल मारी उन्नै सरोवर च। फिर उस सरोवर च आके डुब्बियै मरी जंदी ऐ, मेरा नाम नेईं लग्गग। उन्नै भगवान कृष्ण दी मूर्ति पकड़ी ते चली पेआ, "आ मीरा पिच्छे, में दिक्खना तेरा एह्दे कन्नै किन्ना प्रेम ऐ। तेरे कृष्ण गी बी सरोवर विच, डूंह्गे सरोवर विच सुट्टी ओड़ना ऐ, मसातरा बधा पानी ऐ, तू कड्ढी लैयां, तेरा घर निकलदा, में दिक्खना तू एह्दे पिच्छे छाल मार, मरनी ऐ।" मीरा रोंदी जा दी पिच्छे, मूर्ति पकड़ियै विक्रम सिंह राणा ने छंड कराइयै सरोवर विच सुट्टी ओड़ेआ। मीरा ने पिच्छे छाल मारी ओड़ी। सज्जनो, डुब्बी गढ़ चित्तौड़ दे विच ते निकली वृंदावन जाइयै। मीरा डुब्बी गढ़ चित्तौड़ च ते अंदरों अंदरी जाइयै मीरा वृंदावन। भगवान दी कृपा। काल पेई गेआ गढ़ चित्तौड़ विच, बरखा नहीं होई, 12 साल बरखा नहीं। भगवान गी गुस्सा चढ़ी गेआ, मेरी भगतनी गी सताया ऐ। राजा इंदर मत बरसना गढ़ चित्तौड़ दे विच, 12 साल बरखा नहीं होई, काल पेई गेआ। पंडितें ज्योतिष लाया, और तुस मीरा गी मनाओ ते तां बरखा। जाओ मीरा वृंदावन। विक्रम सिंह राणा ने कुछ पंडित भेजे, पंडित गे और जिसले गे ते मीरा वृंदावन गई। तरला मिन्नत कीता। मीरा आखे, "में नहीं जाना।" पंडित आखन लगे, "असें भी इत्थै गै प्राण त्यागी ओड़ने, मीरा तू नहीं जाना, तू इत्थै ब्होई दी ऐ, इन्नी काल पेई ऐ, दुनिया भुक्खी मरा दी ऐ, जे तू जाए ते बरखा होंदी ऐ, तू इक बारी जा उत्थै।" मीरा आई, भगवान कृष्ण दा आदेश होया, मीरा आई, जियां आई बरखा लग्गी। ओह्दे बाद मीरा ने प्रार्थना कीती कि "हे भगवान, मिगी सम्हाली लै।" मीरा ने दौड़ियै जाइयै भगवान कृष्ण दी मूर्ति गी जफ्फा मारेआ और ऐसा जफ्फा मारेआ, भगवान ने बिच गै समाई लेआ। इन्ना हारा पल्ला साड़ू दा बाहर रेही गेआ, सारी दा जगह सबूत रेही गेआ। मीरा नहीं फूकी ते नहीं दब्बी, मीरा जींदी भगवान कृष्ण दी मूर्ति च। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बाल कृष्ण लाल की जय। जाएओ प्रेम ने बंधु। हर जात विच कोई ना कोई परमात्मा दा भगत होया, कोई ऐसी कौम जात नहीं जेह्ड़ी। रविदास होया, भगतें विच कबीर होया, सिक्खें विच गुरु नानक देव होया, और साढ़े विच भी शिरोमणि श्री धन्ना जट्ट होया, जेह्ड़ा साढ़े विच भी संत होया। कैसा संत होया? राजस्थान विच जिला चैंका, ग्रां दा नां दून कला, पिता दा नां हेथीराम। छोटी जेही उम्र विच परमात्मा दी लगन लग्गी। कुतै स्कूल नहीं गे। 7-8 साल दी उम्र च केह्ड़ी विद्या पढ़ी लैनी ऐ कुसै ने? 8-9 साल दा हा धन्ना जट्ट, एह्दा घर इक पंडत, एह्दा पिता बड़ा धनवान हा। धन्ना जट्ट जिस वंश विच जन्म लिया, धनवान घर, किसान हे, धनवान। ओह् पंडत इंदे घर राती रौंह्दा ते गंगा जंदा हा, औंदे बी रौह्ना ते जंदे बी रौह्ना पंडत। ते पंत ने कड्ढने ठाकर, चंदन लाना, भोग लाना, उंदी पूजा करनी, लाची लौंग चढ़ानी। ते सिद्धा सारा हा धन्ना जट्ट, मना साफ, अनपढ़ सिद्धा। "पंडित जी, एह् ठाकर केह् करदे न?" उ'नें आखेआ, "सारा कम्म करदे न, एह् संसार दी सारें दा पालन पोषण करदे न, होर केह् करदे न?" उ'नें आखेआ, "बहुत शक्तिशाली न, अंतर्यामी न, अंदर दे गल्ला गी बुज्झी लैंदे, जेह्ड़ा कुसै दे मनै च गल्ल होऐ, इस करियै इं'दा नांऽ अंतर्यामी ऐ। एह् ठाकर सब कुछ जानदे न।" आखना, "फिर इक ठाकर देई ओड़ो।" पंडत लगा आखन, "तुगी ना कोई मंत्र औंदा, ना भोग लाने दी जाच। इ'नें ठाकरें दी बड़ी जुगती होंदी ऐ, कि'यां भोग लाना, कि'यां आसन पर बठाना, केह् करना। तू बच्चू अजें छोटा।" धन्ने ने अपने पिता गी आखेआ, "पिता, मिगी एह्दे कोला ठाकर दोआ।" उ'न्नै आखेआ, "बच्चू, तू निक्का ऐ, तू कि'यां पूजा करेगा?" उ'न्नै आखेआ, "जे नेईं दिंदा पंत, ते में रुट्टी नहीं खानी।" पंडत 3 दिन रेहा, 3 दिन धन्ने ने रुट्टी नहीं खाद्धी। ते पिता बोलेआ, "पंता गी लगा आखन, जागता गी रुट्टी खला, खलासी करा, कुसै चाल्ली दे।" उ'न्नै आखेआ, "केह् देआं?" उ'न्नै आखेआ, "जा, इसी पतेआई ओड़, ठाकर स्हेई नेईं देना ते कोई गोल मगोल बट्टा बुट्टा देई ओड़ इसी।" पंडत लगा आखन, "धन्नेआ बच्चू, नेईं रो, तुगी कल देआं।" पंडत न्हौन गेआ नदी च कोल, नदी च उ'न्नै दिक्खेआ इक गोल जेहा पत्थर, जेह्दे लीकर लूकर पेई दी ही, बड्डा जेहा लेइयै। पंडत चलाक बड़ा हा, उ'न्नै आखेआ, "धन्ने ने थोड़ी कीती, मन्ननी नेईं।" उ'न्नै इक टेबल लेआ, ओह्दे पर कपड़ा पाया, ते जेह्ड़ा पत्थर नदी च आंदा ना नकली, उसी चंगा चंदन लाया, धूफ धखाया, भोग लाया ते टेबला पर रक्खेआ। ते जेह्ड़ा असली ठाकर हा, उसी थल्लै रक्खी ओड़ेआ। धन्ना आई गेआ, "पंडत जी, मेरा केह् कीता?" उ'न्नै आखेआ, "में कड्ढे दा हा ठाकर, अज्ज तेरे झोले च आंदे दा। एह् दो ठाकर न।" उ'न्नै आखेआ, "द'ऊं दा केह् मतलब?" उ'न्नै आखेआ, "जेह्ड़ा टेबल दा उप्पर ऐ, एह् राजा ठाकर ऐ, ते जेह्ड़ा ख'ल्ल ऐ, एह् सपाही ठाकर ऐ। तूं केह्ड़ा ठाकर लैना?" आखदा, "मी सपाही ठाकर केह् करना, मिगी राजा ठाकर दे उप्पर, बड्डा ठाकर लैना में।" पंडत ने आखेआ, "ठीक ऐ जी, पर जिन्ना चिर एह् रुट्टी निं खा, तूं निं खायां, इसी भोग लाइयै फिर रुट्टी खा।" आखना, "कोई गल्ल।" धन्ने ने लेआ रक्खी ओड़ेआ, बब्ब बी खुश होई गेआ, पंत बी खुश होई गेआ, जागत मनोई गेआ। केह् पता जागत दी पिछले जन्मै दी किन्नी भक्ति ऐ, ओह् मनोया ऐ जां हून शुरुआत होई ऐ। धन्ने ने ठाकर लेआ रक्खी ओड़ेआ, सवेरै झोले दे बिच पाया। पिता ने गवां खोह्ली दित्तियां, माता पिता ने गवां चारदे हे, गवां खोह्ली दित्तियां। धन्नेआ, इसी भोग लाई लै। आखन लगा, "भोग में बाहर जाइयै लाना ऐ।" मां गी आखन लगा, "चार ढोडे बनाई दे अज्ज, ते साग पाई दे, मक्खन मुक्खन पाई दे, अज्ज अस दो जने आं, दो जने दे दो ढोडे खाए।" ठाकर गी डंगर छोड़े उत्थे, ओह् नदी बगा दी ही, लेई गेआ, उसी पिलसी लग्गी दी ही। ओह् पंत ने ताजा ते आंदे दा हा बट्टा राती दा, पिच्छी दिक्खी, आखदा, "मरी जा पंता, तुगी ठाकरे नुहालने दी जाच निं आई।" नदी च लेइयै जाइयै रेता कन्नै रगड़ी रगड़ियै सारी पिलसी लाही ओड़ी, उप्पर घ्यो लाया, मालश कीती, आसन बसाया, हिरदा साफ ऐ, भगवान गी रेता कन्नै नुहाला दा, भगवान खुश होआ दा, बाहर तेरी शरधा क्या बड़ी। आसन बसाया, उच्चे सिंहासन बठाया, बड़ा दा बूटा हा, उप्पर बठाया, आसन बसाया, चंदन चुंदन आंदे दा हा, उन्नै बी डब्बियां, ओह् सारा लाया। दो ढोडे चुक्कियै अग्गें रक्खी दित्ते ते आखन लगा, "कन्या, एह् ठाकरा, एह् खाई लै, तूं खाद्धा ते में खाद्धा। सच्ची यारी ऐ, कोई नकली यारी नहीं। तूं परखना ते मिगी परखी लै, जे में खाई जांग ते आखेआं, ते कैह्ली मिगी बी भुक्खे रक्खा ना, एह् खाई लै।" सारी दिन लंघी गेई, भगवान इन्ने तौले नहीं लब्भी जंदे उस साल। ते कोई बरत रक्खियै आखै, "में बरत रक्खे दा", ते बरत नहीं सुट्टे। दान सज्जा हत्थ करै ते खब्बे गी पता नहीं लग्गै उसी दान। पर असें जे 10 रपेऽ चाढ़ने, उ'नें बल्ले जे धरी ओड़ना, मुट्ठ बंद करियै, कोई स्हेई नहीं होऐ। जे 100 दा चाढ़ना, नोटा गी जोता पर फेरने, त्रै बारी सिद्धे करियै लोकें गी दस्सी। 100 दा चाढ़ना। बख्यान ज्यादा करने आं, गुप्त दान च। कदें बी कुसै गी आखना नहीं, "में बरत फला किश।" तरकालां पेई गेइयां, ठाकर ने भोग नहीं लाया ते धन्ने ने भी रुट्टी नहीं खाद्धी। चारे ढोडे चुक्के ते गवाही देई ओड़े, रोंदा घरै गी आई गेआ, ठाकरे गी लेइयै नहीं खाद्धी घर। फिर मां ने सवेरा पाई दित्ते, फिर लेई गेआ। 4 दिन लंघी गे, ना धन्ने ने रुट्टी खाद्धी, ना ठाकरा ने भोग लाया। पंजमें दिन भगवान दा रीझिया, मन रीझिया बात सुनेआ। आखदा, "मरी जान तेरा नां करियै, तू क्या आखदा कि कुत्थै यारी लग्गी ऐ?" ते यार समझदा उसी ते मेरे कन्नै कम्म शम्म निं अज्ज तक होआ। में तुगी प्रगट करियै। पंजमें दिन भगवान कृष्ण गी प्रगट होने पेई गेआ। पत्थरै बिच्चा धन्ने ने गै, सिर्फ धन्ने ने पत्थरै बिच्चा भगवान गी पाया। उन्नै हत्थ बाहर कड्ढेआ, हत्थ लब्भा, उन्नै हत्थ फड़ी लेआ धन्ने ने, पत्थरै च केह् बड़ी गेदा, पूरा बाहर निकले। खिच्ची लेआ बाहर, भगवान प्रगट होई गे। दो ढोडे भगवान ने खाद्धे। ते भगवान भी कैसी परीक्षा करदा, जेह्ड़े धन्ने आह्ले दो ने, भगवान ने ओह् भी फड़ी ले, अपने खाई बैठा, धन्ने आह्ले भी फड़ी ले, ते धन्ने ने ओह्दे हत्था चा खोही ले, आखदा, "एह् कोई गल्ल ऐ?" अपने खाई ले, 5 दिन तू होया खाद्धे दे, 5 दिन गै मी होया खाद्धे दे, फर्क केह्ड़ा ऐ? तू अपने खाइयै ते मेरे ने करी हत्थ मारो। एह् गल्ल बनदी। धर्म प्रेमी बंधुओ, ओह् धन्ना जागत होया। इक दिन भगवान कृष्ण आखन लगा, "धन्नेआ, मजा नहीं आवा दा।" उन्नै आखेआ, "की?" उन्नै आखेआ, "इस करियै भी तू गुरु नहीं कोई भी बनाया, ते मिगी पाई दे। जरूरी है गुरु बनाना।" उन्नै आखेआ, "मिगी शिष्य कौन बनाग, मैं अनपढ़ हां।" उन्नै आखेआ, "तेरा गुरु ओह् बनाना है जेह्ड़ा बड़ा विद्वान ते मेरा खास भक्त है, बड़े बड़े विद्वानें गी शिक्षा दिंदा है। ओह् कोई निक्का गुरु नहीं। काशी विच चली जा, रामानंदाचार्य जेह्ड़ा, ओह् मेरा शिष्य है, ओह् मेरा भक्त है, उसी, ओह्दे विच भी बस्सना, ओह्दे कोला नाम दीक्षा ले।" ओह्दे कोला रामानंदाचार्य काशी विच चली जा, जेह्ड़ा बड़े दा, रविदास का भी गुरु होया, बड़े दा गुरु होया। ओह् गुरु दीक्षा उत्थों ले। धन्ना गेआ कि उन्नै मिगी गुरु दीक्षा कदूं दित्ती? इक ते मैं निक्का, इक अनपढ़ आं, इक जट्ट आं, उत्थै विद्वान ब्राह्मण बैठे दे न, मिगी कु'न्नै बचन देना? मैं आखेआ, "धोती बी निं पाई दी, सुआदा निं।" भगवान ने आखेआ, "तू जा सही, मैं सपने दे विच अज्ज तेरा सारा बंदोबस्त करी ओड़ना ऐ।" ओह् रामानंद आचार्य जेह्ड़ा ऐ, बड़ा बड्डा उच्च कोटि दा संत हा, ओह् कुसै वैष्णव दा घर रुट्टी खंदा, नेईं ते रुट्टी गै निं खंदा कुसै गी। बिना वैष्णव दे बंदे गी दिखदा बी ना हा, दर्शन बी ना हा करदा। जेह्ड़े मीट शराब खाने आह्ले, उन बंदे दी शक्ल बी ना हा दिखदा। मुड़ेआ जियां गेआ धन्ना, राती बेल्लै भगवान कृष्ण ने उसी सपने विच दर्शन दित्ते दे। रामानंद आचार्य, मैं अपना इक छोटा जेहा भक्त भेजा दा, धन्ना ही ओह्दा नां, औंदे दीक्षा देई ओड़ेआ उसी। रामानंद आचार्य दिक्खा करदा कि कोई भक्त आवा करदा कृष्ण दा। जियां गेआ, उन्नै आखेआ, "धन्ना तेरा नाम?" उन्नै आखेआ, "आई गेआ, नाम दीक्षा देई।" एड्डा बड्डा गुरु मिलेआ रामानंद। भगवान दी किरपा होई। और जिस वेले जेह्ड़े बड़े बड़े विद्वान हे, हैरान चित्त रेही गे कि इसी ते संस्कृत दा इक लफ्ज नहीं औंदा, एह् कुत्थों आया जागत? औंदे रामानंद आचार्य ने स्नान कराया, कैंठी पाई और उसी शिष्य बनाया ते आखन लगा, "जाओ।" पर जेह्दा गुरु ऐसा होई जा, जेह्दे घर भगवान आई जा, भगवान भीलनी दा घर गे ते ब्रह्म ऋषि बी भीलनी दा घर आए, जेह्ड़े ओह्दा विरोध करदे हे। इस्सै चाल्ली कुसै शख्स गी नेईं चाह् कोई बी, जे भगवान ओह्दे घर आई जा ते सारे ओह्दे घर आई जान। जिस बेल्लै धन्ना दीक्षा लेइयै आया, मगर संतें दियां टोलियां होन, चलो धन्ने दे दर्शन करचै, कन्नै ज्ञान गोश्ठी करचै, उसी भगवान कृष्ण दे दर्शन न, धन्ने दे घर आओ। इक दिन पिता गुस्सा होआ, आखन लगा, "धन्नेआ, अग्गें कोई दो दो चार चार संत लेइयै औना हा घेरियै, सुभाऽ तेरा संतें आह्ला ते रुट्टी खाई जंदे हे, हून तूं 30 30 40 40 लेइयै औना, एह् कम्म निं चलदा। इन्ने संतें दी सेवा कि'यां करनी ऐ? तेरे यार गै सारे संत।" उन्नै आखेआ, "पिता, हून दर्शन करन आई जंदियां संतें दियां टोलियां, में कि'यां ना करी सकना?" उन्नै आखेआ, "नेईं, एह् कम्म निं।" कन्नै आखन लगा, फिर इक दिन 35 संत काशी दा आया। उस दिन पिता ने उसी बीऽ दित्ता, धन्नेआ जा कनक राही। कनका दा बीऽ गड्डे पर लद्देआ धन्ने ने, रेह्ड़ी पर ते गेआ बीऽ राह्ने वास्तै। रस्ते विच 35 संतें दी टोली आवा दी, दूम कला ग्रां गी जित्थूं दा धन्ना हा, धन्ने गी गै पुच्छन लगे कि दूम कला ग्रां विच रामानंदाचार्य दा शिष्य कोई धन्ना, उसी भगवान कृष्ण दे दर्शन न, ओह् इत्थै रौंह्दा? आखना, "नेईं आ, असें तेरे कन्नै ज्ञान गोश्ठी करनी ऐ, कोई ज्ञान दे शब्द अर्थ करने न।" उन्नै आखेआ, "फिर बाह्र गै चलो, उत्थै करी लैन्ने आं, घर केह् करना, तुसें मिगी ते मिलना, बाह्र मिली लैन्ने आं, घर कि'यां लेआ, डरदा निं लेआ।" बाह्र लेई गेआ खेतर, उ'नेंगी उत्थै बठाया, दुकानै पर गेआ, बीऽ सारा बेची ओड़ेआ और उत्थै दाल बाटी बनाई, जेह्ड़ी राजस्थान दे कोई दाल बाटी बनांदे, धुआं लांदे ते इ'यां बुटू। दाल बाटी बनाई, बीऽ बेची ओड़ेआ संत दी खातर, और उ'नेंगी दाल बाटी बनाइयै भोजन खलाया, पानी पलाया। आखन लगे, "असें तुगी गै मिलना हा।" 2 घैंटे सत्संग होया, ओह् चली गे। कन्नै आखेआ, "हून बीऽ कुत्थूं खलाना?" बीऽ दी रुट्टी पिता ने नहीं छोड़। उन्नै आखेआ, "एह् लोकें आखना इन्नै बीऽ गै नहीं खादा।" उन्नै दो तोड़े रेता दे भरी ले, इक रेता दा झोली च पाई लेआ, बारी बारी जाइयै बीऽ खलारदे, रेत झोली च पाइयै लोकें दी नजरें बीऽ खलारै ते खलारै रेत, ते एह् लोक जाइयै आखन, "बपासेआ धन्ना बीऽ खलारा, नेईं जम्मेआ रेत।" मारी सुहागी उन्नै बीऽ सुट्टियै ते आखन लगा, "भगवान कृष्ण, वाह तेरी लीला ऐ, हून इत्थै केह् बनग?" नेईं सनाया पिता गी, लोकें दी कनक 10 दिनें जमदी ऐ, धन्ने दी 5 दिनें कनक जम्मी पेई, और इक्कै लेई कनक जम्मी, एड्डी एड्डी कनक। लोक लगे आखन, "ओ धन्नेआ, तूं बीऽ खलारने दी जाच कुत्थूं सिक्खी? इक्कै लेई कनक जम्मी दी ऐ।" पिता बाह्र गेआ, "धन्नेआ, बीऽ तूं खलारेआ हा? ओह् लोकें दी तेरे कन्नै राही दी अजें बाले बी निं कड्ढे, तेरी इन्नी निं होई।" भगवान दी माया, भगवान ने जवाही दित्ती, दस्सी दित्ती भक्ति केह् चीज ऐ, इसी आखदे न भगत। आखन लगा, "पिता," रोई पेआ, "पिता, सच दस्सां तुगी, में बीऽ निं खलारा, में रेत खलारी। ओह् मेरा भगवान ऐ जेह्ड़ा रातीं मेरे मगरा बीऽ खलारी गेआ।" वाह, पिता जी सच। उन्नै आखेआ, "धन्नेआ, जिन्ने मर्जी संत औन, में अज्ज कोला लग्गियै तुगी मना नहीं करदा। तू वाकया संत ई और संत शिरोमणि संत साढ़ा धन्ना झट्ट भी होया। मिगी बड़ी खुशी ऐ कि थुआढ़े इस ग्रां च मंदर दिक्खियै और एह् स्थान दिक्खियै और जट्टे दे सारे घर दिक्खियै मेरे मन बिच भी खुशी होआ दी कि में भी इक जट्ट आं, जे बड़ा संत नहीं, निक्का जेहा कोई, निक्का जेहा शिष्य ते है गा। इस करियै संतें कन्नै प्रेम रक्खना चाहिदा ऐ। मेरे कोल भी पंज सत्त संत संगत चलदी रौंह्दी ऐ ते बड़ी प्रभु दी किरपा ऐ कि सारे भक्त दी गै माया ऐ। इस करियै बड़ा मन खुश ऐ थुआढ़े मंदर गी दिक्खियै और सारी अपनी बरादरी गी दिक्खियै। में इ'नें लफ्जें कन्नै अपनी वाणी गी विश्राम दिंदे प्रार्थना करना कि में रातीं भी कोई 1:30 बजे सुत्ता हा, सत्संग हा ग्रां गै जन्माष्टमी दा, ते कोई सेह्त भी ठीक नहीं, ते मेरी प्रार्थना ऐ कि सारे जने उत्थै आरती करी लैचै। में सारें गी मुबारकबाद, धन्यवाद दिन्ना कि तुसें ऐसा कीता ऐ, बहुत अच्छा मंदर बनाया ऐ। और सारे जने उत्थै आरती।